ए डोकरी। आई, का होगे डोकरा? अरे यार, तोर डोकरी आज अरे, अब्बड़ दिन में सगाई सियान, अब्बड़ दिन में गौकिन वो। हाय डोकरी। तोला कहने लगे वो, मुही लाल करा, हाय डोकरी कथा डोकरा। का हो? आजकल के मन हा पढ़े लिखे डोकरा। हाव। पाँव पलेगी नहीं जाने वो। अइसने हाय वाय कहिके गला ल मिलत होही, मुही ल हाय डोकरी कहिके धर ले रे दे। त कस डोकरी? काय? अइसे निहरे वाले सिस्टम खतम होगे का वो? खतम होगे वो। अरे। अच्छा। ए बुड्ढी। अये डोकरा। काय वो? ना बहू आय मया तेहा। मोला ये गुड्डी कथे डोकरा। तोला ये गुड्डी कथे वो? आय हाँ वो। त सुन ना डोकरी। काय? अरे नवा बहू मोला कुछु काम से बुलाही। हाँ। त बाबूजी, बाबूजी नहीं कहे। अरे हाँ, का वो? मोला पक्का ये गुड्डू कही वो। इंग्लिश में गोठियात हे, त हम काला जानबो डोकरा। इंग्लिश। ए बुड्ढी। आई, का होगे बेटी? तू चला। त कैसे गोठियात बेटी? अभी त आमा के पत्ता मौरे हे। आमा हाँ कहाँ चेर आमा मिलही बेटी? तोर संगवारी मन चटनी ल चाटही। ओहो, मैं ह तोला आमा के चेर नइ कहत ना, चटनी ला वो। काला कथे बेटी? मैं तोला दू ठा कुर्सी ला दे कहत रेहेंव माँ। कुर्सी ल कथे मया? त वो। ले बेटी कुर्सी लाना। हाँ, ए बुड्ढा कमीन। काय बहू, तोला दू चार दिन नहीं होते त काय मोला कमीना वमीना कथस वो? अई, मैं ह तोला कमीना वमीना नहीं गा, कमीन कहत रेहेंव, कमीन के मतलब बेटा ना कहत रेहेंव बाबूजी। कमीन के मतलब बेटा ना? त गा। त सुन ना बहू, हाँ? ते इंग्लिश में कथस त मोला कुछु समझ नहीं आय। हाँ, इंग्लिश में कहे हो। अउ सुन ना बहू, हाँ? मैं ह कोनो इंग्लिश में डोकरी ल बुला परहूँ। हाँ बाबूजी। त डोकरी कमीनी कहूँ का? हाँ बाबूजी। आ डोकरी कमीनी कबे त भागत आई बाबूजी। गऊ। हाँ। आज के बाद डोकरी ल मैं कमीनीच कहूँ। कमीनीच कबे। ओके। हाँ। ए रूपा पी के अभी चला बैठो। ए बुड्ढी। का होगे बेटी, का होगे मया? तू कपटी। खटिया रे रे। आर दिन ना चार दिया ते कपटी कथस। मैं सादा दिल के बेटी, सादा दिल के वो। ए करम तरक मला पूछ ले मोर आदत कैसे तेला। ओहो, मैं ह तोला कपटी अपटी नहीं कहत हंव। का केस बेटी? मैं तोला दू कप चाय ला दे कहत रेहेंव माँ। चाय ल कथे मया। आवा। ए, तुम्हर मुंह में कीरा पर जाए, मैं चाय बनात हंव। हाँ, ले जल्दी बना के ला। आई, आई, आई। ए बुड्ढा। काय बहू? नाश्ता। हाँ? अरे ये डोकरी। का होगे? अरे आ तो, आ तो। का होगे बा? मोर दिमाग खराब होगे गऊ। काबर हो? देख ना, नवा बहू वाले हे अउ मोर बने नाच ना कथे। आई, बहू बन सुंदर हे सियान, अइसन बहू खोजे में नहीं मिले वो। घर के बात हे, परोसी घलो नहीं जाने। का हो ये का नाच देबे ते? त मैं बहू के नाच दूँ। का होई तब? अउ सुन डोकरी। काय? नाचे बर नाचों। हाँ? फेर तहू नाचबे तैसे। आई, ले वो महू नाच दूँ। ऐसे? आई, हाँ। अरे, अरे, अरे भाई रे। अरे लौड़ी के जग चढ़ी भैया। अउ लौड़ी बांधे फुंदरवा। अरे हम तो जाथन नाचा देखे बर के माता पिता के दुलारवा।